ख़बर शामिल कंदासीं। बॉर्डर खां अॼु हफ़्तो अॻु कराची जे इलाइक़े जमाली ॻोठ में बेदर्दी सां क़त्ल कयल सिंध जे नाले वारे फ़नकार शमन अली मीराली जे भाणे जे नौजवान बाबर अली मीराली जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ GS सिंध क़ौम परस्त पार्टी चिस्कप ऐं ASTP पारां कामरेड दो देशी ऐं कामरेड कादिर बिरोही जी अॻवानी में प्रेस क्लब आॾो मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे में मुख़्तलिफ़ सियासी समाजी अदबी अॻवाननि ऐं सहाफ़ियुनि कामरेड असगर नूनारी, कोड़ल मलाह, कामरेड मुनवर नूनारी, शम्स पंवर, हीमू भट्टी, सारंग सूमर ॿियनि हथनि में प्ले कार्ड खणी एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्तु नारेबाज़ी कई। उन मौक़े ते क़ौम परस्त अॻवाननि दो देशी ॻाल्हाईंदे चयो त अफ़गानी पठाण नौजवान बाबर मीराली खे सरियाम गाॾी मां लाहे बेगुनाह क़त्ल कयो वियो। वाक़े जो केस दाख़िल थियण बावजूदि पुलिस हिन महिल ताईं क़त्ल में मुलविस बासर जवाबदारनि खे गिरफ़्तार न करे सघी आहे, जंहिंजी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। कामरेड कादिर बिरोही चयो त हिकु साज़िश तहत सिंध धरती धणियुनि खे मुख़्तलिफ़ हरबा इस्तेमालु करे कराची मां लॾाइण जी कोशिशि कई पई वञे, जेकी कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कई वेंदी। इन्हनि सुप्रीम कोर्ट, सिंध हाई कोर्ट, वज़ीर आला सिंध, IG सिंध खां मुतालबो कयो त क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे बिना देर गिरफ़्तार करे दहशतगर्दी कोर्ट में केस हलाए मीराली ख़ानदान खे इंसाफ़ फ़राहम कयो वञे, न त ॿी सूरत में एहतिजाज जो सिलसिलो जारी रहंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब TV।